नचनिया हमर आदत नहीं खे रखे के नचनिया हम एक इसको मेरा मोबाइल नंबर नहीं याद है। कुछ चीज भुलाइले में ठीक रहे ना भाई। वाह अब एकरा पे जवाब हमरा बड़ी अच्छा आवेला। अच्छा रिया है। अच्छा नाम याद आ गया अब नाम याद आ गया तो अब आप गा लीजिए आपकी सपाटी आ गई। आपको गाने के लिए बोले हैं। आइन के आदत भइल रखे आखिरी में लड़का कहता एह गली तोहरे खातिर तयाइले हम एह गली तोहरे खातिर तयाइले हम तोहरे खातिर जिंदगी बिताइले तू बसंती बेजोड़ बारू हो तू बसंती बेजोड़ बारू और आप ही